ਆਖਰਕਾਰ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋ ਗਿਆ ਵੱਡਾ ਐਲਾਨ ਕਿਸਾਨਾਂ ਲਈ ਆ ਗਈ ਵੱਡੀ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਖਬਰ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਵਕੀਲਾਂ ਨੇ ਕਰਤੀ ਗੱਲ ਆਰ ਪਾਰ ਦੀ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਠੋਕੇ ਖੜ ਗਏ ਤੇ ਸਿੱਧਾ ਨਾਮ ਲੈ ਕੇ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਕਿਸ਼ਤੀਆਂ ਚੱਲ ਰਹੀਆਂ ਨੇ ਸਰਕਾਰਾਂ ਤਾਂ ਵਕੀਲ ਹੁਣ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਡਟੇ ਨੇ ਅੱ ਇੱਕ ਵਾਰ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹ ਵਕੀਲਾ ਦੀ ਜਵਾਨੀ ਸੁਣਾਉਣੀ ਆ ਜਿਹੜੇ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਅਸੀਂ ਨਾਮ ਲੈ ਕੇ ਕਹਾਂਗੇ ਅਸੀਂ ਡਰਨ ਵਾਲੇ ਨਹੀਂ ਆ ਅਸੀਂ ਸਿੱਧਾ ਸ਼ਬਦਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਆਖਰ ਕੀ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਵਕੀਲਾ ਨੇ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੁਣ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨੂੰ जरूर छिड़ गई है आज हम बार बार कह रहे हैं डेमोक्रेसी डेमोक्रेसी हम कॉन्स्टिट्यूशन में डेमोक्रेसी ढूंढ रहे हैं पार्लियामेंट में सुप्रीम कोर्ट डेमोक्रेसी तो ये सड़कों के ऊपर है ये जो किसानों का संघर्ष है बड़े पूंजीपतियों की सरकार के खिलाफ ये डेमोक्रेसी है और हमें इस डेमोक्रेसी को सपोर्ट करना चाहिए डेमोक्रेसी ना सुप्रीम कोर्ट में है न पार्लियामेंट में है न संविधान में है ये सब ये सब किताबी बातें हैं और हम हम वकील होने के नाते देख रहे हैं इसको आप देखिए किस तरह से किसानों के रास्ते में वकीलें बिछा दी गई हैं किसानों के खिलाफ ऐसे युद्ध छेड़ दिया गया है जैसे किसी शत्रु देश के खिलाफ छेड़ा गया तो ये जो सरकार है ये निश्चित रूप से एक मुट्ठी भर लोगों की सरकार है जो पिरामिड के ऊपर बैठे हुए टॉप पे बैठे हुए हैं और मैं नाम लेके कहूंगा तो अडानी और अंबानी और उनकी क्लास की ये सरकार है और जो आम साधारण आदमी है उसमें हम लोग और आज जो हम खड़े हुए हैं वो उन्हीं की सपोर्ट में खड़े हुए हैं ये डेमोक्रेसी है जो सड़क के ऊपर संघर्ष कर रहे उन कीलों के खिलाफ ये डेमोक्रेसी है जो संघर्ष कर रही है इस फांसीवादी सरकार के खिलाफ yes. तो ये डेमोक्रेसी है हम पूरी तरह से इस डेमोक्रेसी को सपोर्ट करते हैं और यहाँ हम नहीं जानते कि ईवीएम में धांधली हो रही है या नहीं हो रही है लेकिन एक बात तय है कि पूरे देश में ईवीएम का बहुत ही व्यापक विरोध है बुद्धि लोगों को छोड़ दें जो सरकार के साथ है तो आमतौर से जनता ये सस्पेक्ट कर रही है इस बात का अंदेशा है कि ईवीएम में धांधली हो रही है और अगर हो रही है तो हम ये निश्चित रूप से इस मांग का भी समर्थन करते हैं ईवीएम का खेल बंद किया जाए ये जो संघर्ष है ये जो संघर्ष है ये जो किसानों का संघर्ष है ये जो हमारा संघर्ष है हम भी ये संघर्ष कर रहे हैं येस बोल रहे रहे हैं रहे हैं रेजोल्यूशन डाल रहे हैं। तो ये जो संघर्ष है इसको आगे बढ़ाया जाए मिलकर आ, बड़ी स्पष्ट बात है कल कलै साहब ने भी कहा सहमत हूँ उनसे के भारत के अंदर जो बड़े बड़े धन कुबेर है बड़े बड़े कूनीपति हैं पूरा राज उनका चल रहा है और जो वर्कर्स हैं पीजेंट्स हैं गरीब लोग हैं उन सबको जो है उनके मूवमेंट्स को उनके इंडिपेंडेंट मूवमेंट्स को कुचला जा रहा है पूरे देश के अंदर ये जो किसानों के ऊपर दमन हो रहा है ये उसी का एक हिस्सा है उसी का पार्ट है उन्नीस में भारत के पूंजीपतियों ने ब्रिटिश पूंजीपतियों से भीख में ये सत्ता ली थी समझौता करके हमारे स्वतंत्रता संघर्ष के साथ गद्दारी करके मैं नाम नहीं लेना चाहूंगा उन्होंने सत्ता ली थी और उसके उन्नीस के बाद जिस किस्म का राज कायम किया है आज हम बार बार कह रहे हैं डेमोक्रेसी डेमोक्रेसी हम कॉन्स्टिट्यूशन में डेमोक्रेसी ढूंढ रहे हैं पार्लियामेंट में सुप्रीम कोर्ट डेमोक्रेसी तो ये सड़कों के ऊपर है ये जो किसानों का संघर्ष है बड़े पूंजीपतियों की सरकार के खिलाफ ये डेमोक्रेसी है और हमें इस डेमोक्रेसी को सपोर्ट करना चाहिए डेमोक्रेसी ना सुप्रीम कोर्ट में है ना पार्लियामेंट में है ना संविधान में है ये सब ये सब किताबी बातें हैं और हम हम वकील होने के नाते देख रहे हैं इसको आप देखिए किस तरह से किसानों के रास्ते में कीले बिछा दी गई है किसानों के खिलाफ ऐसे युद्ध छेड़ दिया गया है जैसे किसी शत्रु देश के खिलाफ छेड़ा गया तो ये जो सरकार है ये निश्चित रूप से एक मुठ्ठी भर लोगों की सरकार है जो पिरामिड के ऊपर बैठे हुए टॉप पे बैठे हुए हैं और मैं नाम लेके कहूंगा तो अडानी और अंबानी और उनकी क्लास की ये सरकार है yes और जो तो आम साधारण आदमी है उसमें हम हमारी हमारी बढ़िया हमारी बार के अंदर भी आप देखेंगे तो एक तरफ तो एक मुठ्ठी पर इलीट है और दूसरी तरफ हम आम साधारण वकील हैं सारे ये स्थिति देश के अंदर है तो ये जो इलीट है ये आपस में मिला हुआ है राज कर रही है जो हमारे प्रेसिडेंट साहब ने अभी बयान दिया चिट्ठी दी लिख करके तो ये उसी का हिस्सा है ये सारा एलिट एक दूसरे को सपोर्ट करता है जो आम साधारण लोग हैं उनके खिलाफ एक्ट करता है तो इस देश के अंदर आम साधारण वकील हैं, डॉक्टर हैं, टीचर्स हैं किसान हैं, मजदूर हैं ये सब एक हैं, इनके सबके इंटरेस्ट एक है इनके सबके हित एक हैं। और आज जो हम खड़े हुए हैं ये उन्हीं की सपोर्ट में खड़े हुए हैं ये डेमोक्रेसी है जो सड़क के ऊपर संघर्ष कर रहे उन कीलों के खिलाफ ये डेमोक्रेसी है जो संघर्ष कर रही है इस फांसीवादी सरकार के खिलाफ yes. तो ये डेमोक्रेसी है हम पूरी तरह से इस डेमोक्रेसी को सपोर्ट करते हैं और यहाँ हम नहीं जानते कि ईवीएम में धांधली हो रही है या नहीं हो रही है लेकिन एक बात तय है कि पूरे देश में ईवीएम का बहुत ही व्यापक विरोध है बुद्धिमत लोगों को छोड़ दें जो सरकार के साथ हैं तो आमतौर से जनता ये सस्पेक्ट कर रही है इस बात का अंदेशा है कि ईवीएम में धांधली हो रही है और अगर हो रही है तो हम ये निश्चित रूप से इस मांग का भी समर्थन करते हैं कि ईवीएम का खेल बंद किया जाए साहब सलूशन भी बताओ अल्टरनेटो भी बोलो नांगी वाल। नांगी वाल। तो तो अभी की प्रॉब्लम ये तो गलत पेपर आप आप बोलो ना ओपिनियन जी जी ये जो संघर्ष है ये जो संघर्ष है ये जो किसानों का संघर्ष है ये जो हमारा संघर्ष है हम भी ये संघर्ष कर रहे हैं बोल रहे हैं ता तू सुनया बड़े-बड़े वकीलान है किसानों सपोर्ट कर देती ਇਹ ਸਿੱਧਾ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਕਿ ਅਮਬਾਨੀ ਤੇ ਅੰਡਾਨੀਆਂ ਦੀ ਸਰਕਾਰ ਹੈ ਇੱਥੇ यूं ਪੇਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਜਿਵੇਂ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦੇਸ਼ ਤੋਂ ਆਏ ਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਰਸਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੱਲਾ ਬਿਚਾ ਦਿੱਤੀਆਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਰਸਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਧਾਂ ਖੜੀਆਂ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ ਕੋਈ ਹੋਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕਿਸਾਨ ਬਲਕਿ ਇਸੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਨੇ ਮੰਗ ਕੀ ਰਹੇ ਨੇ ਆਪਣਾ ਕਾਨੂੰਨ ਗਰੰਟੀ ਕਾਨੂੰਨ ਮੰਗ ਰਹੇ ਨੇ ਐਮਐਸਪੀ ਦਾ ਮੰਗ ਕੀ ਰਹੇ ਨੇ ਦਿੱਲੀ ਜਾ ਕੇ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਦਿੱਲੀ ਜਾ ਕੇ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਘੇਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਸਰਕਾਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸੁਣ ਰਹੀ ਕਿ ਸ਼ਾਇਦ ਕਿਸਾਨ ਜਦੋਂ ਦਿੱਲੀ ਜਾਣਗੇ ਤਾਂ ਨੇੜੇ ਤੋਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਸੁਣੀ ਜਾ ਸਕੇ ਕਿਉਂਕਿ ਪਹਿਲਾਂ ਵੀ 13 ਮਹੀਨੇ 13 ਦਿਨ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਚੱਲਿਆ ਵੱਡੀ ਜਿੱਤ ਹਾਸਲ ਹੋਈ ਸੀ ਇਸ ਵਾਰ ਵੀ ਕਿਸਾਨ ਦਿੱਲੀ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀ ਪਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਰਾਜਸਥਾਨੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਣ ਤੋਂ ਰੋਕ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਕੱਲਾ ਰੋਕਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਤਸ਼ੱਦਦ ਕਰਕੇ ਰੋਕਿਆ ਗਿਆ ਹੰਝੂ ਗੈਸ ਦੇ ਗੋਲੇ ਛੱਡੇ ਗਏ ਪਾਣੀ ਦੀਆਂ ਬੁਛਾੜਾਂ ਮਾਰੀਆਂ ਗਈਆਂ ਤੇ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਜ਼ਹਿਰੀਲੀ ਗੈਸ ਪਾਈ ਗਈ ਤਾਂ ਇਹ ਸਭ ਕੁਝ ਅਸੀਂ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੇ ਵਕੀਲਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਕਿ ਅਸੀਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੁਣ ਨਾਲ ਖੜਗੇ ਇਹ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਲੜਾਈ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਹਰ ਇੱਕ ਇਨਸਾਨ ਦੀ ਲੜਾਈ ਆ ਤਾਂ ਹੁਣ ਜਿੱਤ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਤੈ ਆ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਸੁਣਿਆ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਵਕੀਲਾਂ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਸਪੋਰਟ ਕਰ ਦਿੱਤੀ ਤੇ ਸਿੱਧਾ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਕਿ ਅਮਬਾਨੀ ਤੇ ਅੰਡਾਨੀਆਂ ਦੀ ਸਰਕਾਰ ਐਥੇ یوں ਪੇਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਜਿਵੇਂ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦੇਸ਼ ਤੋਂ ਆਏ ਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਰਸਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੱਲਾ ਬਿਚਾ ਦਿੱਤੀਆਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਰਸਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਧਾਂ ਖੜੀਆਂ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ ਕੋਈ ਹੋਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕਿਸਾਨ ਬਲਕਿ ਇਸੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਨੇ ਮੰਗ ਕੀ ਰਹੇ ਨੇ ਆਪਣਾ ਕਾਨੂੰਨ ਗਰੰਟੀ ਕਾਨੂੰਨ ਮੰਗ ਰਹੇ ਨੇ ਐਮਐਸਪੀ ਦਾ ਮੰਗ ਕੀ ਰਹੇ ਨੇ ਦਿੱਲੀ ਜਾ ਕੇ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਦਿੱਲੀ ਜਾ ਕੇ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਘੇਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਸਰਕਾਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸੁਣ ਰਹੀ ਕਿ ਸ਼ਾਇਦ ਕਿਸਾਨ ਜਦੋਂ ਦਿੱਲੀ ਜਾਣਗੇ ਤਾਂ ਨੇੜੇ ਤੋਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਸੁਣੀ ਜਾ ਸਕੇ ਕਿਉਂਕਿ ਪਹਿਲਾਂ ਵੀ 13 ਮਹੀਨੇ 13 ਦਿਨ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਚੱਲਿਆ ਵੱਡੀ ਜਿੱਤ ਹਾਸਲ ਹੋਈ ਸੀ ਇਸ ਵਾਰ ਵੀ ਕਿਸਾਨ ਦਿੱਲੀ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀ ਪਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਰਾਜਸਥਾਨੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਣ ਤੋਂ ਰੋਕ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਕੱਲਾ ਰੋਕਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਤਸ਼ੱਦਦ ਕਰਕੇ ਰੋਕਿਆ ਗਿਆ ਹੰਝੂ ਗੈਸ ਦੇ ਗੋਲੇ ਛੱਡੇ ਗਏ ਪਾਣੀ ਦੀਆਂ ਬੁਛਾੜਾਂ ਮਾਰੀਆਂ ਗਈਆਂ ਤੇ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਜ਼ਹਿਰੀਲੀ ਗੈਸ ਪਾਈ ਗਈ ਤਾਂ ਇਹ ਸਭ ਕੁਝ ਅਸੀਂ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੇ ਵਕੀਲਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਕਿ ਅਸੀਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੁਣ ਨਾਲ ਖੜਗੇ ਇਹ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਲੜਾਈ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਹਰ ਇੱਕ ਇਨਸਾਨ ਦੀ ਲੜਾਈ ਆ ਤਾਂ ਹੁਣ ਜਿੱਤ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ